मेघरू तू झरिलु ना फुलरू तू फुटी गलु को दुनियार कहथिलु परिटिए हे देखा देलु न छुई तू मते छुई देलु ओठरे महस भरी देलु आज एते बरसा है शोष मते लगुची काई पादे मोर जीवा बाटे तोर चली जाए चालू चालू न डाकी तू मते डाकी नेलु इंद्रधनु रंग